हमार भाई हमरे के छोड़ के नहीं के जा सको अरे माई देख ना देख तोरा तेरी आइल वाली अभी एक खोल ना मारी देख ना हमरे के मम्मी जी ओ माई ना ना हमार भाई हमरे के छोड़ के नहीं के जा सको हम ना जाए का करम वाला चोरी कोई अरे माई और ना देख कर बेटी आइल भी अरे माई माई ए बोल बेटी एक बार देख ना रे माई हमरे के देख नहीं एक बार ये दिन का तबीयत खराब हो के मेरी काम हो गई देखी बुची जी का हो गइल मम्मी जावे बोला मैं तेरे से मिले आवत कह दिए बुची जी ये दादा हमारी सीना में दर्द होता है हमारी बुच्चिया के याद आता तनी फोन ऑन कर तो बुच्चिया बतिया लेती आइए दादा बुझे तो अब ना जियम हे भगवान तनी एक कने आके ने बाजा हो आज तनी आवा जाओ तनी एक गिलास पानी डालोगे दादा इतना दर्द हो तनी बुझे तो कि प्राण निकल जाए हे भगवान आइए दादा बुच्चियों नहीं के घर फोन कर तब ना जियो रे दादा आइए दादा मुझे तक एकदम अब हम दम नहीं खेलिए थे दादा कन्या कहाँ बजे हो कन्या का हो गले मम्मी जी आइए कन्या वैसे ना मैं दर्द तो कस के हो का जी मम्मी जी अबे परसों ही तो दवाई आयल रहल जी अरे दादा अरे दवाई सेट लेके करते हो दादा मान ली जब दवाई नहीं के सेट करा तब जरूरी बा पैसा पर पैसा लगाओ सोची घर परिवार इतना बड़ा बाटे सब घर परिवार चलाओ कितना बड़का मुश्किल बा जी आयो दादा काहे ऐसे कहते ये कने तनिया बुचिया के बोला दे तू देखी मम्मी जी बुची जी गइल बनी अपन घर परिवार संभारे दी ठीक नो कैसे हमनी के अपन घर परिवार संभालते जैसे बुची जी के संभाल बेरी बेरी बोलाइम तो उनकर ससुराल वाला का कहम जी तनी भेंट हो जे तो कने हमारे बुचिया के मैंने क्या के बोला दादा देखी मम्मी जी चिंता मत करी बुची जी अपना घरे दुआरे ठीक हो कम ठीक नो और रहे दी बढ़िया से घर परिवार जिम्मेदारी समझम तबे नु एथी को अपन परिवार का संभालम ई मत कह तनी फोनवा कर दे कने तनी बोला दल का मम्मी जी आप टेंशन देल चाहता निकाल लेके के चाहता नहीं को वहां के टेंशन लेत रही घर अपन पति के माई बाबू के ध्यान न दे अरे हम ना जियो हो दादा काहे मम्मी जी आप काहे ऐसे बोलता नहीं आपकी उम्र तो 100 साल बढ़े जी तनी पनिया दे कने घुट पी ली ठीक बा मम्मी जी हम पानी लेके आओ तनी ठीक नो ये दादा ठीक बा और हां फोन लगाओ तनी लेकिन बुच्ची जी से कुछ कहम मत ना कहम जल्दी बोलाओ ये दादा आयो दादा कनिया कह बताओ है मैं लकड़ी वो बाटे है मैं आ खाए के बनावे के बेरी ना दीदी जी के कपार खाए लगी हसन ई नहीं किसम करत नु कि ले जाके तनी सा घामा में डाल देला ना डाली हसन यानी कि जगह में की गई दीदी जी का हो गेल हो का देखी ना बुढ़िया है क्या कलर कहते कि बेटी के बोला अभी 8 दिन पहले ही न ओइली है भेंट करे तो का हो गेल कि बेटी के खोजे लगली क्या ना कहले कि जियम ना मर जाइम अब रहिया ना ई रोज रोज बुढ़िया के नौटंकीए लाग रहेला जान जाई की जब कुछ होला तो काहे माईए के बोलावेली के जाने काहे के बेटी खाली बेटी रटत रहली बताई तो खर्चा नहीं किया अभी ओई घरी नहीं तो 5000 7000 रुपए दे के विदाई आदमी को लगा के कुछ होला नु तो बेटी के बोलावा ई कौन मतलब हो कि बेटी के खाली बोलावा बेटी रटेली हां बूढ़ी दिन भर खाली बेटी चिल्लात रह कुछ होई तो कह दस लागी ज्यादा टेंशन मत जाके ओइ जे रहस का जरूरत भई जरा तब भाव के दानु हो हनु कहते कि फोन करस अब के दानु हो हनु तो उनको के कहली कि अपन माई के लिए आके जा 6 महीने में 6 हली आ जले नहीं हरु बिटिया केतना केकरा बोलू पहले ओ दिन डॉक्टरवा आई रहे तो ओही दिन आई रही भेंट क के गइली कद ज्यादा सास टंगाइल बनू त मुजस ऐसे उनका जियाला में कुछ बा ना करे खाती हमनी के बनी जा कुछ धन दौलत मैं देवे खाती बेटी बिया आई बुढ़िया जान जेनु कि खाली बेटी खाती बीमार पड़ल बिया ओकर कुछ भइल नहीं के खाली नौटंकी कोइले खड़ा पसर ले बिया ना खड़ा ओई तरह कान में तेल लगा के चुपचाप सुनत रहसन कुछ बोलला के जरूरत नहीं घर में जेबे ना खाली खाए पले लिए आदमी दे देबो होने ओई में कोहरा पर से कहियो त दे दे खाइबर के जुड़ाइए जइहर जब लइके के बुलावे के मन करे नु छोटा तब ना खड़ा पसार के बैठ चले बुढ़िया की हई हई बताऊ होई बताई के कर बेटी के हमनी के कोई दिन खटी जाता नहीं जानल हां तनी की ना बुझला के तनी लपड़िए घावा में डाल दी कौन चीज बनाई सब मुंह में ठोक के बनाई मेहरी आइल बाटे डालल बच्चा तो पसांजी खाली के बनाए तोनी के बोला नु तो तोनी के बेकारे बाटे एक दिन खाता ना डलाई बतानी
रौरो बानी तो खाली बोलते रही ना भर दिना ई ना कि हाँ मतलब बड़ी सुन तो मतलब घरे के काम करते सब बड़ जेठ हम बनी तो हमारा ई सब करे के चाहिए हम ही का हाइट पर रहे खाली आई दादा मुझे तो अब ना जियम काहे कुल केने केने कनियो वैसे ना खोखी कलावता तनी खोखिया के दवाई दे तुझे कने केने जो कने अरे खाली मरे मरे भइल बन तनी बुचिया के बोला के भेंट करा देती जय दादा आयो दादा हम ना जियम आयो दादा एक कने ले पानी अब अरे वो भेल के हमरा पानी दे देब छूछे गिलास लेके आइल बनी पिए पानी काहे ऐसे कहते ये कने आयो दादा कपड़ा फोड़ दिन भर कलवा सुने का चाव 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 पहले बड़ हो अब ना जिया में कने तो मर जा के तरह के बचावा तती मर जा हे भगवान उठा ला इनका के वो करुआ सन बियाई घर में दिन रात करर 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 कइल रहती है ना घर के ना लक्ष्मी आती है ना कुछ ना तोरा चलते कने ऐसे ना कह गेला तार माई रहती तो ऐसे कह हटा ना होने हम माई ना निमने बिया तरह से बिया तो कसम आयो दादा एक तो ऐसे मर छोड़ के इनका के चल गइल तब उनका नाम के सिंदूर लगाओ ना छूटल इनका रहनी पनु का रहनी पनु आये कने ऐसे ना कहे के चाहिए ऐसे ना कह गेला कैसे कहीं जैसे जब करने कल बोतने न कहाई तनी बुचिया ले मरे के पहले एक बार भेंट करा दे कने तब मार ना जा के तक बचावता हम बचा देता है के और तक गला तक मुंह ये देता रखे तो बचा ले हम आयो दादा मर जाए में कने काहे ऐसे करत हो जा मर जा राडो के तने के लाज शरम नहीं खे तने कियो लाज शरम नहीं खे दुआरी पर से लेके बुझते तो कर खट्टे पुसते दे तब रात भर दिन भर बाप रे बुझा ना और कोनो काम में धंधा नहीं खे सब कर काम मौजा के रखले बियाई हां रोला बुलका चुआ लगा टपर टपर बुलका चुआ ताटे बुझा तो कि गंगा जमुना बहत ताटे तो लड़की के बोला धल जी कबरा बोलाई हम कबो ना बोलाई हम चाहते नहीं जैसे तू करम कइल बाऊ ना उस तार लड़की के साथे होखो तार मुंह का माथा छोड़ के भाग जाओ तो माथा उलट जाओ पलट जाओ कने ना कहे के ऐसे ना कह के हटा ना होने छुका मेरे का पाप मत लगावा मगर क्यों बुझाता नहीं खे हां खसला नाटक करी कर तन पानी ले कने एकदम मुझे तो काम ना छिया दारू पेबू खराब पेबू बोलो लिया दी जर खाइबू जी में कने नहीं तो बोले जहर पिया देता रे के हम हां नाटक चालू हो गइल आही ये नौटंकी हो तो ई मेहर लेखा ये दादा कितना ही नाटक कर जाने ले हां भैया तक जैसे बेहोश हो गइल हां नाटक चोर हो गइल बेहोश हो गइली ना जगबू आही मोया ई का गइल ओह दादा अब का करी हम तो ना कुछ कइल बनी मर गइली अजय दादा जी सुंदरी जा आई माई हम का करे हम लेकिन कुछ कइले अपन से मर बड़ी ए दे दे सुंदरी जा जी अरे कहां बड़ी जी आयो दादा आये माई रे दादा ई का हो गइल आई देखी ना मामा जी का हो गइल आयो दादा अरे ये कैसे हो गइल का हो गइल तू कुछ कइली से का अरे हम तो गिलास में पानी ले नहीं ना पियलिया घुट घुट के मर गइली आयो भगवान आयो दादा मम्मी जी ने कुछ बनिया मम्मी भगवान देख छोटी सही बताइए तू ना किसने मम्मी जी के संग कुछ कर राउर क्रिया हमने कुछ कइले हम तो कुछ जानते नहीं कि हम तो रहबो ना कोई नहीं है का भइल का ना भइल मम्मी का जवाब दे दे हम कुछ नहीं कइले हम मनी पान लेके देखो गिलास पे काल बउए तू अकेले तू ही राली साहू राली है कैसे हो गइल तो तने लोग को के जतन घम मारलानी माई से मन नहीं की का हम माई नहीं की हमर माई लेके पड़ी ना भगवान हो भगवान मम्मी जी उठे ना मम्मी जी आए मम्मी जी अरे यही बेरा फोन करले वाली है बुची जी की आवत तड़ी यही कायन का कोतेली सने दादा है जी चारी ओरिया केनी अरे आ गोरी लागत कि आई हो दादा आई बुची जी आई आई कौन दिन में देखो कपड़ा पसे जी कहां बढ़ जाओ का हो गई दादा मम्मी जी
वेट कर ये दादा हमार भाई हमरे के छोड़ के नहीं गए जा सको अरे भाई देख ना देख तोरा मेरी आइल वाली आंखिया खोल ना मारी देख ना हमरे के मम्मी जी उठी ना ना हमार भाई हमरे के छोड़ के नहीं गए जा सको हम ना जाए का करो मैं बेटी वाला चली कोई अरे भाई छोड़ ना देख कर बेटी आइल भी अरे भाई भाई ए बोल एक बार देख ना रे भाई हमरे के देख ना एक बार ये दिन का तबीयत खराब हो के मेरी काम हो गई देखी ना बुंजी जी का हो गइल मम्मी जावे बोला मैं तेरे से मिले आवत रानी डैडी ए बुंजी रुको ये बुची जी जाए का पर ठीक पानी जनवाई हां जवन निकल रहा तभी हो गई बाबूजी हमारे माई के का हो गई क्या करूं डैडी हमारा माई हमरा के छोड़ के नहीं के जा सकत भगवान की मर्जी के केहू के ना चलेला बुची चुप रही सही कहा तनी जी भाई माई के बदले में हमनी के पानी देना 4 गो माई बराबर पानी चुप भाई देखो जी माई दीदी जी क्यों तो बोला के 4 आदमी के हां बोला के हमनी के बोला के पास से कटे हैं जे दीदी जी